है। और भाई इब जाऊँगा मैं लिफ्ट में, तो लिफ्ट में जाने के बाद फिर ऊपर इब ऑपरेशन में जाने की तैयारी है। और भाई आ गए ऑपरेशन खातर, तो सारी तैयारी है। अंदर तीन लेडीज बड़ रही है, तो ईब तीना की बारी और है। देखो मेरी माँ का तीनवां नंबर आओगा या फिर दोबारा आओगा, उनमें नंबर आओगा। तो ये देख लो सारा एरिया, सारे सूते, सारे आडे टेढ़े गेर राखे, नुन्ना, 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 नुन्ना। दिखा तेरी माँ ने बतला। भेजनो तो होगा, के बेरा पीछे तो माँ ने बेरा से ऊपर लेने। तो भाई, इब तो आप ऑपरेशन होने के बाद दे मिलांगे, ठीक है नी? और भाई, शाम के बज गए हैं 5, तो पूरे 5 बज गए। और ये मेरी माँ तो अंदर शिफ्ट कर रखी है। और इबे तो एक बार बोतल वगैरह ही चढ़ा कर उसके बाद ऑपरेशन के लिए बाहर आ गए। मेरे बेटे। तो जितने भी बैठे सारे ऑपरेशन आले हैं, के ला रहे जो वो बाहर बैठे हैं, ठीक है नी? तो भाई बने रहियो आप भी ब्लॉग में। और इब एक बार बोतल चढ़ने के बाद फिर बिक जाऊंगा मेरी माँ तो, उसके बाद फिर बाद में कराएंगे ऑपरेशन। तो बोतल चढ़ाओ उस टाइम भी बाहर कोनी, अंदर कोनी रहने देंदे, तो बाहर ने काढ दे हैं। और भाई आप भी सारे दुआ करियो कि मेरी माँ का ऑपरेशन सफल हो जाए, तो ठीक है नी। और विष्णु ओड़े डॉक्टर के गैल बतलाण लाग रहा, मैं अड़ा अपना ब्लॉग बनाऊँ थी। तो भाई देखो कितनी देर में निकला, देखांगे। 1 घंटा के बाद लेडीज भी ऑपरेशन करके बाहर कोनी काढ़ी है, कई कई देर में काढ़ा है, अंदर भी रखा कई देर ऑपरेशन होने के बाद भी। तो मिलांगे आप तो ऑपरेशन होने के बाद। और भाई, ईब काढ़ी मेरी माँ अंदर तै बाहर, तो ईब बण्या ऑपरेशन, ठीक है नी। तो 1 घंटा लग गया, 6:56 पर लेकर गए थे और 8 बज के 2 मिनट होगी, तो इतना टाइम लग गया। और दिखाऊँ आपने तो सही बन गया, ठीक ठाक बन गया, आराम तै सही, सुन्न भी कोनी बेरा सारा। तो देखो ऑपरेशन बणदे तो पता कोनी चल्या कि वो बना है कि ना। तो यू अन जिगर नीचे नीचे की सुन्न थी, ऊपर की ठीक है, तो बन गया ऑपरेशन, देख लो आप भी। तो आपने बैक कैमरा करके दिखाऊंगा 1 मिनट, ठीक है। और ये देख लो भैया सूती, तो बन गया ऑपरेशन और जमा सही बन गया। तो एक वा लेडीज सूती जो ये एक बेड छोड़ के तीसरे बेड पे है नी, एक बेड छोड़ के दूसरे बेड पे है, उसका ही बन रहा, उसका अगली का ही बन रहा। तो ये पांच लेडीज थी, तो पांचों की पांचों का बन गया। और ये देख लो स्टाफ ओड़ा खड़्या है। तो ठीक है जी, ये मिलते रवांगे, आपने जो भी अपडेट होगी देते रवांगे। तब तक के लिए बाय बाय। कड़ै मेरी चप्पल? छेड़ा में। ध्यान दे रहा, इसमें नीचे कोनी, ऊपर कोनी बेरा बाटा था। और भाई बन गया ऑपरेशन, तो ये देख लो लेजन लाग रही है। और ये दूसरी जगह शिफ्ट कर दी, पहले थे जो सेकंड पे, थर्ड पर लेके जावा है, ठीक है नी। तो बने रहियो आप भी ब्लॉग में। तो भाई 9 बज गए शाम के और इब जावां हम एक बार रोटी खाण, तो देखांगे घरां ना तो कोई जुकर लेके आनी है था। के बाहर काढ दी भाई? अच्छा। तो भाई, इब एक बार खा आवां तो फिर मिलांगे। इब आपने बाहर का व्यू दिखाऊंगा। और भी बाहर आने के बाद पता चले है कि हाँ, ठंड लग है। और तो बेरा ही कोनी पाटा था, इब बेरा पाटा है। ठीक है नी? और भाई, ये देख लियो, जमा अंधेरा हो रहा है, देखियो। लंबू, लंबू डोंग देखो मेरे तो कितना लंबा। और भाई, इब एक बार खा लिया रोटी, तो देख लो जमा अंधेरा हो रहा है। ठीक है नी? तो भाई, बनन लग रही है रोटी। और तो भाई देखो, छुट्टा हाथ उतरिया दिखाऊंगा आपने, देखो। देखो, जमा छोटा कुतरिया है, यो दूसरी नस्ल का। देखो नस्ल नस्ल का तो मन्ने बेरा कोनी कौन सी है। एक बार खा लिया रोटी, ठीक है ना? तो भाई देख लियो, खाणा खाण लाग रहा, देखियो। यो छोटा बच्चा है, इसने पाणी पिलाण लाग रहा, देखियो। और भाई आएगी रोटी, विष्णु की तो आएगी, ये देख लियो कढ़ी ना, दाल और आलू गाजर और सलाद और रोटी। तो मन्ने मंगाई है कढ़ी दाल, दो सब्जी देवा है जुकर, दो सब्जी कौन सी है ले लियो। और मेरी भाजी मैं खाऊंगी बाद में, आ जाओ आप भी सारे खा लियो रोटी। तो भाई आएगी मेरी भी रोटी, कढ़ी दाल सलाद और रोटी। तो आ जाओ आप भी सारे खा लियो रोटी। तो भाई मिलते हैं रोटी खाने के बाद। और भाई खाया है मैं रोटी, तो आएगी वापस मेरी माँ का धोरे, देख लियो अठी रे। तो या सूती है और या ऑपरेशन अपना डकरी जे मुंह उघाड़ दिया हानी तो फिर सर्दी लागण लाग जे, कम कम ही चढ़ जे, जमा जमा कामण लाग जे सारी। तो ग्लूकोज ग्लूकोज चढ़े, इसकी वजह तै हुआ ही सारा। तो ठीक है। हेलो जी, राम राम जी, जय श्री श्याम। कैसे हो आप सब? आप भाई, आज है ऑपरेशन दूसरा दिन, तो दोपहर के बज गए 12 और मैं जाऊँ थी रोटी खाण। विष्णु जा रहा है, तो मैंने जब तो नेट की थी मैं, मारा रहने दे, कोनी खांदी भाई, मैंने कोनी भूख। तो ये भूखे सी लाग रही थी, मैं चल मैं भी खाऊँ, गलवा दे मेरी भी। और भाई विष्णु भी रोटी खाए, विष्णु तो खा ली थी, रोड़ा पाटी पुट्टी लागे बदल नोड़ा कमरे तै काढ दी बाहर। तो ये विष्णु लक्का, विष्णु अपना बनवाया यार, क्या है बनवाया रहा है, मेरी गैल गला रहा है रोटी। तो मैं एक बार रोटी खाया हूँ, ठीक है। अरे यो का पड़न लग रहा, देख लो इसके लिच्छन। तो मैं भी एक बार रोटी खा लूँ भाई, फिर मिलांगे आप तो, ठीक है। 2 बज गए दोपहर के और मैं चल पड़ी घर। हाँ, विष्णु रह गया है। तो सुबह न सुभाष भी जाओगा ड्यूटी पर, चेतन भी जाओगा स्कूल में, तो उनका भी घर का आणा है। और एक मेन बात भाई, दूसरी बात यह कि जियाना दूध कोन देण लाग रही। आज तो को हमरा बाबू नु काढ तो दिया था, फिर कल कोन दिया था, तो इसे कारण तो आज दे दिया, नहीं तो जांदी रहोगी। आज ये भी आई है, 3 महीने की होगी 10 तारीख ने, आज 9 होगी, ये भी 10 तारीख ने 3 महीने की हो जाएगी। तो आज ये भी आई है, जांदी रहोगी फिर न्यू तो या। तो इब 2 बज गए, तो इब मैं 3, 3:30 लग घरां पहुँच जाऊँगी। शाम का जाकर कर लूँगी और सुबह का करके आ जाऊँगी, ठीक है नी? तो इसे की वजह तै ज़्यादा कर तो मन्ने भैंस की वजह तै जाणा पड़ा भाई, हूँ तो कोन जाऊँगा। ज़्यादा कर भैंस की वजह तै जाणा पड़ा, हूँ कोनी जाऊँ थी, जुकर भैंस की वजह तै ज़्यादा जाणा पड़ा, तो जे दूध तै बिकी तो मुश्किल हो जाएगी, ठीक है नी? तो ये मिलांगे अपने, या तो बस स्टैंड पे जाके कोई क्लिप काढण की होगी तो बस स्टैंड पे जाके काढांगे, और नहीं तो फिर ये बात तो घर आए जाने के बाद मिलांगे, ठीक है नी? और भाई पहुँच गई थी मैं घरां, तो ईब ऐ कै धार काढी तो जो भैंस ने दूध मसां ही दिया हजमा। दो पहले एक बार देखी, मैं पहले तो आई तो म्हारे घर का कोई और भाई आएगी मैं घरां, तो मैं 3 बजे पहुँच गई थी। रास्ता में थोड़ी वा क्लिप काढी थी, वो आपका न दिखाई दूंगा, तो जो करूँ बस एक ही, बस एम काढी थी थोड़ी ही रास्ता की। तो ऐ कै मैं घरां आई तो घरां मन्ने कोई नहीं पाया, वहाँ कोई भी कोनी। भैंसां जमा कटिया काट रखा, अंदरा गोबर ही गोबर कर रखा, और एक भी चौथी सा नहीं कि न्यू का न्यू सारा काट के जमा न्यू बना रखा चिकला चून। ऐ कै भैंस खोली, पहला तो भैंसां ने छोड़ गई जोड़ पर, फिर ऐ कै सारा गोबर घाल्या सहमरिया, पहला इकट्ठा करया, फिर सहमरिया, फिर उसने वो घाल्या, ताहला भरया, और ताहला भर के फिर भैंस के चून लग, फिर जब, और भाई फिर ताहला भर के गोबर का फिर लगा हमने भैंसां का चून। इतना मेरा बाबू आ गया, मेरे बाबू कहंदे ले इतना गल्ला गल्ला जमा भैंस भी बाटे देख दी। मैं जोड़ पर छोड़ के ले आई ये थी, आंदे जमा इतना काम कर दे, गल्ला गल्ला आया ली, बोला चेतन आ गया भी, फिर चेतन आ गया। चेतन तो मैंने रास्ते में पा गया था, फिर मैं लिया आया। आज बेटा माँ ये सारे उड़ जा रहे थे, जड़े रामपाल आ रहा था, सुबह जा रहा था खेत में, तो मेरी माँ भी उड़े जा रही थी, मेरे बाबू भी उड़े जा रहा था, चेतन भी उड़े जा रहा था, जड़े रामपाल आ रहा था, सारे रामपाल के चेले बने रहे थे। आज तो भाई मन्ने आया जब, जब देखो जी कहल होया तो इतना आया था, इतना जी कहल होया था मेरा, कंडक्टर ने मेरे धोरै सबकी टिकट काट दी और पीछे लग काट के आगे आया बैठा। तो मन्ने न्यू करया, यू तन्नी से न्यू क्या दिन कह बे तो टिकट कटा ले, इतना दिमाग चकरा गया भाई, बेरा नी के होया। तो मखा इतनी इसने न्यू क्या देने गया, मैं एक लुगाई ने बोली, हाँ, मखा बेबे, तन्ने टिकट कटा ली? बोली, और के? मखा कोई तेरी पहला काट के आगी मेरा आण तै? बोली, ना, तेरा आणे के बाद तो काटी। मैं बोली, जी दियो टिकट। न्यू बोल्या, जी लक्की तोड़ थे आप। मखा जी आड़े बैठी थी, मखा आपने काटी तो कोनी टिकट? न्यू बोल्या, काटी क्यों नहीं जी, मैं उरे ते लग गया था। बोल्या, मन्ने तो न्यू सोच्या आप कोई स्टाफ के होगे, ज्यां तो कोनी कटांदे होगे। तो भाई मखा जी मेरा तो दिमाग के बेरा नी कित ओड़ जा रहा था, मन्ने तो कोनी बेरा पाट्या, मखा आप किस टाइम और कोई टिकट काट गए। न्यू बोल्या जी आप मुँह आगे न्यू कर रहे थे, बोल्या, अब ले आड़े बैठे थे जद, बोले आप मुँह आगे चुंदड़ी अड़ा रहे थे जद तो हमने टिकट काटी। तो उनने न्यू भी देख लिया भाई मैं मुँह आगे चुंदड़ी अड़ा रही हूँ। और मेरा दिमाग के नी, मेरा दिमाग हॉस्पिटल में घूमण लग रहा, मैं आण लग रही घरां ने। तो या हो रही भाई विष्णु एकला है, कदे रात ने सो जे, कदे उठे नी। और तो या चिंता, इतनी भयंकर चिंता हो रही थी जमा। और देख लो, मैं जमा दूर तक चाली, या बात मेरे मन में घुलण लगी। ना धंधा के बण्या करे है, तो आया करया तो था न्यू, मखा घरां चल गया, करके 1 घंटा आराम करके 3 ते 4 लगर, 4 बजे अपनी भैंस ने देखिए तो पी के चा, मखा 1 घंटा लिट जिए, तेरा भीतर न्यू हो जाएगा रिलैक्स सा गोली लेके। मैं चक्कर है, उस टेंशन की वजह तै सर में इतना चक्कर हो रहा बहुत ज़्यादा। तो आई जे घरां कोई पाणा ही नहीं, और भी दूना काम करना पड़्या इनने। आया का सारा झपाझप काम करया, इतना मेरे बाबू आ गया, फिर चा बनाई मन्ने, मेरे बाबू, मेरी, मेरे बाबू की, चेतन की, इतने में मेरी माँ आएगी, फिर मेरी माँ लग देई। तो इन लग दोनों लग चा बना के दे मन्ने भी, मन्ने कोई कॉपी देनी है तो कड़ा पाओ था, आगे काम करनी है भी नहीं पाए, भाई गदड़ देनी है करके 1 घंटा आराम कर लेना। तो फिर आके एक बार सारा करके इन लग, मेरी माँ लग, मेरे बाबू लग चा दे, मखा यो आशु आ रहा था, मखा भाई पकड़ाया बेटा, मेरे पे तो चल्या नी जांदा। तो आशीष लग गैल गैल दे, मन्ने आशीष चा दे के आया। तो सारा कर कराया के भाई, इब बनाई मन्ने रोटी। इतने सुभाष का फोन आ गया था खेत में तै, बोल्या, पाँच सात कप चा के बना दे और बिस्कुटां के पैकेट मंगवा दे। तो भाई अपना अगला खेत में बुआरा करण लाग रहे हैं। तो मखा ठीक है, मंगा दूंगी। तो मन्ने चेतन पे चार बिस्कुटां के पैकेट मंगाए और उसने तो कड़िया दो ही तीन कहा था, मन्ने चार मंगा दिए, तो दो ही लेके गया, दो ही बंदे हो गए उड़े। तो चा बनाई वो इनकी, उड़े मन्ने बिस्कुट मंगवाए चेतन पे। तो फिर सब्जी तो बनाई है कोनी भाई, मन्ने चटनी बनाई आलू की। सब्जी बनाने की तो हिम्मत ही कोनी थी, चक्कर हो रहा है ईब भी। तो फिर रोटी बनाई, इब रोटी बनाई और सब्जी बनाई, बज गए भाई 8:15। ठीक है, तो 8:15 हो गए और ईब एक बार मैं अपना नहाऊंगी, पानी घल रहा है, जमा जी कर इतना हो रहा, नहाए पाछे जी तो कर था सर धोण ने भी, फिर भाई फायदा कोनी सर धोण का इतनी ठंड में। जे ऊपर तो बीमार होगी ना, फिर कोई सामणिया नहीं है। न्यू कहते कि हमने तो बुलाई थी सामण खातर, या और न्यू होके खड़ी होगी। तो इसे कारण तै मैं तो इब नहा कन अर अपने बिस्तरे में बड़ूँ, कुछ नहीं लग रहा भाई अंदर पड़न। तो कल सुबह फिर जाना, तो सुबह तो मैं सुभाष के गैल बिक जाऊँ, नहीं तो 7 आली बस की थी मेरा कि 7 आली बस में बिक जाऊँ। फिर उन्होंने बोल्या मेरे गैल बाइक पर चल पड़िए, बस में जाओगी और, तो बोल्या जमा दूरे छोड़ दूंगा। मखा ठीक है, चल कोई नहीं। बोल्या चल पड़ी, मखा चल पड़ूँ। तो इसे कारण तो भाई सुबेरे मैं इसका गैल ही बिक जाऊँ, बखते उठना, रोटी पानी बनानी है और अपना सारा ये जो भी नमेड़ना है, नमेड़ के जाना, धार काढ़ के जानी, दोवां की गोबर भी गेर के जाना है। और ई वाला गोबर का ही भरया धरया भाई, गेर के आण की हिम्मत ही कोनी थी। टाइम बतेरा था गेर के आण ने मेरे धोरै, फिर हिम्मत कोनी थी गात में कि गेड़्या तो ना, मखा पड़न चल्या तो जाना ही नहीं। तो फिर सुभाष भी बोल्या, तड़के न गेर आइए, के मर रही, चल मखा तड़के न गेर आऊँ। तो भाई ठीक है। और भाई एक बात यह है, जो भी ब्लॉग थे नी तो घर मेरी माँ के घर जाने के बाद दे आया करेंगे। क्यों हर रोज डेली रूटीन के ब्लॉग कोनी, एडिटिंग ही कोनी करी जांदी डेली रूटीन ने। तो कड़ा बारी शॉर्ट तो गेरूंगी मैं एक आधी, एक आधी शॉर्ट में तो देखो टाइम को लगदा जदे पड़ जे। तो भाई रूटीन के ब्लॉग जितने भी हैं, हॉस्पिटल की क्लिप काढ़ रखी सारी बाद में आवेगी, यो ब्लॉग भी शायद बाद में आवे, ठीक है नी। तो ब्लॉग आवेंगे जरूर, इसी बात कोनी कि ब्लॉग कोनी आंदे, तो ब्लॉग आओगे भाई मेरी माँ के घरां जाने के बाद, ठीक है। और घरां जाने के बाद भी देखो कृष्णा, और भाई देखो घरां जाने के बाद भी कृष्णा भी नहीं आ सकती। कृष्णा की छोरी तो यानी है, कोई दिक्कत कोनी, छोरी दोनों स्कूल में जाओ तो वे 5-7 दिन की छुट्टी मार ले, हफ्ते की, 10 दिन की। तो भाई कृष्णा खुद प्रेग्नेंट है, नहीं मारना पड़ेगा मंडासा, मारना के पड़ेगा, मार लिया। इब तो जे कटवा दी, कटवा के गेर दी तो सामणी भी है, ठीक है नी। तो भाई इब हर रोज जे या भैंस मेरे बाबू ने दूध दे दें तो मेरा आण जाण का पेंडा छूट जे, या दूध को नहीं, मैं तन्नू को इसने मेरे गैल ही चढ़ा दियो और मैं गैल ही ले जाऊंगी। तो मानदे कोनी भाई, न्यू कह ना, न्यू भैंस लेके जाया करा है वहाँ कुछ। तो ठीक है भाई, बाय बाय, टेक केयर। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।